तो पापा डोली कोनो दोसर लेके जाई, मम्मी रे दीवाना लड़ू जाई। हाँ बन रहा दबला रहा। ए मम्मी रे दीवाना लड़ू जाई। ए लड़किया गइल कहलत कि ए माई सुन, हाथ जोड़ के कहिल सबके पौवा पड़िल, उनका बिना ये भैया ये पुपल न रहिले। दबला रहा। तो हाथ जोड़ के कहिल सबके पौवा पड़िल, उनका बिना ये भैया ये पुपल न रहिले। ए कहलस बबुआ रौरा देखतनी भोजपुरिया गांव आ ये चैनल के वायरल कलाकार गायक कलाकार हम ब्रिजेश हलचल श्रोता समाज देखता सबके हेदे हाथ जोड़ के बार बार प्रणाम नमस्कार कर रहल बनी कि ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी आ दुलार प्यार बनौले रही कहे